Rohit, behind every successful man there is a woman. ओके सक्सेसफुल मॅन फाटल्यान वुमन बाकी सक्सेसफुल बायले फाटल्यान कोण आसता आणि कसलो क्वेश्चन रे तुझो? तुमचे चेडवांचे मगे अशें तुमकां अशें कितें विचारलें न्ही काय तुमची ही अशी आन्सर आता म्हणून हांव चेडवांच्या तोंडाक लागून आमकां उलोवपाचें सुद्दां ना. Okay, forget it. Let's go. I'll take you to the auditions round of Mrs. Gomantak 2012. ओके नमस्कार हांव रोहित आणि हांव अपर्णा. तुमचे सगळ्यांचे स्वागत करता प्रुडंट मिडियाच्या खाशेल्या कार्यावळीन जाचें नांव जावन आसा मिसेस गोमंतक 2012. हातून तुमकां मेळटले एक्सक्लुझिव्ह ऑडिशन राउंड ऑफ मिसेस गोमंतक 2012. सो अर्देवर चॅनल चेंज करू नाकात पळयात एक्सक्लुझिव्ह फुटेज मिसेस गोमंतक 2012 चल. अमेज बनसू मिसेस गोमंतक 2012. आणि अमेज बनसू मिस्टर गोमंतक 2012. ऑडिशन्स आता सुरू जावपाचे आसा. आमचो फर्स्ट कंटेस्टंट भितर वचपाक रेडी आसा. ताका पळया कितें मिन्स हाव शी इज फिलींग. तुमचं नाव काय? माझं नाव आहे कीर्ती मावसेकर आणि मी पणजी रहिवासी आहे. अँड I feel very excited to be a part of Mrs. Gomantak. Whether I win, I don't win, I'll always try my level best. तुम्ही नर्वस आहात का? थोडीशी, पण I don't think I would be further once I enter inside. ऑल द बेस्ट. कीर्ती कशें आसलें ऑडिशन हाव वाज इट? It was nice. The judges made me very comfortable on the act, and for me it was okay. Something special happened in the audition which you had not prepared. तुमकां जे Basically the act, which it was, I just did it on spot, like I had not been prepared for it. In the morning I just acted at home, so it was comfortable for me. Is it a morning routine that you act, or it happened today that you started acting, which helped you for this audition maybe? It suddenly I happened acting. I did act as such, but I of course stood into the mirror and I tried so that I should be comfortable with the act, but not as seriously as I have done it today. So it was nice for me overall. सिमरन लोटलेकर, कुठून? साखरेगाव हाऊसिंग बोर्ड. या ओके. आणि तुम्हाला कसं कळलं, म्हणजे तुमची इच्छा होती का? नो, पेपरावरती आलेलं ते मी वाचलं आणि माझी ह्या कल्चरमध्ये म्हणजे फील्डमध्ये एक हे कशी आहे वाटचाल आहे अगोदरपासून. मी ऑलरेडी एका फील्डमध्ये काम केलं आहे मराठीच. सो त्याच्यापासून मला प्रेरणा मिळाली की पुढे सरायचं असं काय आहे. तर लास्ट इयरपासून मी हे करत होते, चान्स शोधत होते, बट बिकॉज ऑफ स्मॉल चिल्ड्रन्स आय कॅन नॉट डू. सो यू आर मदर ऑल्सो? या 2 चिल्ड्रन्स. ओके, थँक्यू. निघालीस जा जा, सांभाळून जा. भाऊजी भाऊजी आमच्या ताईला सांभाळा. भाऊजी तिची काळजी घ्या, तिची काळजी घ्या. जागृती शाह. फर्स्ट टाइम. यस. पळया कशें आमी फर्स्ट टायम आयला आसा पळोवपाक कितें आसा तें पळया कशें जाता. पळया थोडे केलेत. थँक्यू.
तुमचं नाव कसं? तुमचं नाव नीता अरुण सिनाय प्रियोळकर. माडो. हो. आणि ऑडिशनसाठी काय प्रिपरेशन? मी मोनोलॉग केलं. आणि सोशली पॉलिटिकली सगळी नॉलेज घेऊन आलं. काय बरें मुगेलें नांव शिरपोती. बेस्ट बरें न्हू. म्हाका अशी बिरबिरी मारता म्हूण सांगू. सगळे जाण म्हाका शीतपूट म्हणून चाळवताय आनी म्हाका शिकत्या बोडयेक मारताय. देवाच्यान दोन म्हाका सदां लेट जाता म्हणून पूण शीतपूट म्हणून उबी रावना. ओके, तुमचें नाव कितें? नीता अरुण सिनाय प्रियोळकर. कशें जाली ऑडिशन? ऑडिशन बरें जालें, एकदम बेस्ट जालें. आनी म्हाका कांयच अशें दिसलें ना कितें नर्वस जाल्ल्या भशेन कांयच दिसलें. आय वॉज व्हेरी कॉन्फिडंट आनी इट वॉज व्हेरी वेल, वेंट वेल. प्रिपरेशन करचें पडटा कितें? प्रिपेरेशन मिन्स इट डिपेंड्स ऑन इंडिविज्युअल पर्सनॅलिटी न्हू. कोण आयला आता? एक म्हजी जुवळी भयण आसा. कॅन वी हॅव हर? येस शुअर. तुमचें नाव कितें मॅडम? म्हजें नांव नीता अरुण सिनाय प्रियोळकर. आनी तुमचें? म्हजें नांव स्मिता संतोष फोंडेकार. म्हाका दिसता तुमी इंट्रोड्यूस करतना वेगळें नांव सांगलेलें. हय, नीता अरुण प्रियोळकार. खरें नीता कोण हितूंतले? नीता आनी स्मिता हांगासर राम श्याम सीता और गीता जाल्या. प्लीज म्हाका आनी म्हाज्या प्रुडंट आतां मातशें एक्सेप्ट द ड्रेस आनी देर इज हार्डली आय कॅन डिफरन्शिएट करपाक पावता. आय एम व्हेरी सरप्रायज टू सी बोथ ऑफ यू. आनी हांव नको, म्हाका तुमी सांगलें नीता, आतां तुमी म्हणटा स्मिता. आनी हांगासर डेफिनेटली सीता और गीता जाल्या. म्हाजी परिस्थिती तर राम और श्याम जायना जाल्यार बरें म्हणटा हांव. हांवूच नीता. तुमी नीता? हांव नीता. आनी तुमची ही भयण म्हजी स्मिता. पार्टिसिपेट ऑडिशनाक कोण गेल्लो? हांव गेल्लें. तुमी? ना, हांवेंच केल्लें. आय फ्रँकली स्पीकिंग आय मेक्ड यू बकरा. ओह माय गॉड. आनी सांगपाचें म्हणल्यार की सीता और गीता ह्या सिनेमांतले सीता म्हणटा ते हे आनी गीता हांव. मुदळच्यान जे तुम्ही सांगताले की आपल्याक खुश मेळोंक जाय आनी हें तें सगळें ते तुमी. हांव सीता जाल्लें आनी ते गीता हांव ते गीता म्हणून सांगिल्लें पळय. म्हणजे ताजें नांवूच मेन्शन करूं बट आय एम द गीता आनी शी इज द सीता. वॉट एवर इट इज. रामायण म्हाजें हांगासर जाल्लें आहा डेफिनेटली. बट एनीवेज इट वॉज नायस टॉकिंग टू बोथ ऑफ यू. प्लेजर टॉकिंग टू यू. थँक्यू व्हेरी मच. थँक्स अ लॉट. आनी एक म्हाका सांगपाचें म्हणजे आसा की सगळ्या बायलांनी कोणी बायल जावं ती म्हणजे एक आमी ट्विन्स आसा पळय हांवें ताका पुश केलें. शी हॅज कम फॉरवर्ड. म्हाका अशें दिसता की आमचे हे पळोवन सगळ्यांनी म्हणजे आमचे हे पळोवन बाकीच्या बायलांनी सुद्दां फुडें सरचें आनी दे शूड कम फॉरवर्ड आनी शी शूड पार्टिसिपेट. एक गुरू मंत्र दिलो आमकां आनी आमच्या प्रुडंट मिडियाच्या व्ह्यूज आनी डेफिनेटली तुमच्या भयणीक बी. प्लेजर टॉकिंग टू बोथ ऑफ यू. थँक्यू व्हेरी मच. थँक्स अ लॉट. या. तुमचं नाव? मी सवनीता उद्धव कशाळेकर. मी वाळशेटी चोली बिचोली. आणि कसं ठरवलं की मिसेस गोमंतक 2012 तुम्ही पार्टिसिपेट होणार? 2012 म्हणजे मी गेल्या वर्षापासून म्हणजे जेव्हा फायनल झाली आणि फोटो वगैरे असे छान वाटले तेव्हा इच्छा होती की भाग घ्यायचा एकदा तरी. मग एकदा अनुभव घेऊन बघूया म्हणून यावर्षी ठरवलं घ्यायचं म्हणून. म्हणजे मी 1 वर्ष झाली. हो आणि लक्ष होतं म्हणजे मिसेस गोमंतक येते कधी ॲडव्हर्टाईज आणि आपण भाग घेतो असं. आता ऑडिशनसाठी तुम्ही रेडी? हो हो. बरं, थँक्यू. काय प्रिपरेशन वगैरे केली होती तुम्ही? तसं काहीच नव्हतं कारण मला आयडियाच नव्हती काय विचारणार वगैरे प्रश्न. पण साधारण असं असतं ना की ज्या फील्डमध्ये आपण असतो त्याच विषयी प्रश्न विचारतात. त्यामुळे मी काय फारसा अभ्यास वगैरे तसं काय केलं नव्हतं. ठीक आहे, एक अनुभव म्हणून घ्यायला काही हरकत नाही म्हणून आलेले. पण छान वाटलं मला. जेव्हा ही मिसेस गोमंतकची ॲडव्हर्टाईज आली तेव्हा त्यांनीच मला पहिल्यांदा सांगितलं की तू जाच म्हणजे अनुभव घेऊया तर बघूया तर. प्रत्येक वेळेला काय जातो तो जिंकून येतो तसं नाही ना. त्यामुळे तू घे पूर्णपणे भाग. मी पाठीशी आहे काय झालं तर. आणि ते आत्ता त्याप्रमाणे ते स्वतः मला इथे घेऊन आलेले आहेत. मिसेस गोमंतक असतं मिस्टर गोमंतक का नाही?
असावं असं मला असं वाटतं. आता तसं होम मिनिस्टर टी व्हीवर चालू आहे ना, तसं पुरुषांचं सुद्धा काहीतरी पाहिजे, जेंट्स काहीतरी पाहिजे असं असं कार्यक्रम. बरोबर. फिंगर्स क्रॉस करू. ती तर ऑब्व्हियसली फायनल्समध्ये यायला, बेस्ट 20मध्ये यायला तर फिंगर्स क्रॉस यायला पाहिजे. आपण फिंगर्स क्रॉस करू. पुढच्या वर्षी मिस्टर गोमंतक असेल 2013, आणि त्यात आम्ही दोघे बहुतेक पार्टिसिपेट करू. नाही तुम्ही तरी पार्टिसिपेट करा. शक्य झालं करूयाच. चांगली संकल्पना आहे पण ती मिस्टर गोमंतक जी आता तुमची मनात आली ना, चांगली. तुमचं नाव कसं? ती रायकर मडगाव. मी कधी गेल्या वर्षापासून मला बहीण हे करत होती, घे करून, पण मुलांच्या आता तुला टाईमच मिळाला नाही. हां, बहिणी आणि त्याची सासू हा पण मला प्रोत्साहन देत होता की घ्या. हां, एकदम सगळ्यांनं मला पुढाकार दिला ना. ओके, थँक्यू. तोंडपाला म्हाका कितें तुका तुजी हॉबी आसा ती करून दाखय. कॅटवॉक म्हणलें करून दाखयता. हांवें कॅटवॉक करून दाखयलें. हाच्या पयलीं मॉडलिंग केला केन्ना करिना. फर्स्ट म्हणजे अशी बड्डेज बी आसता न्ही, तेन्ना हांव कितें हौशीन, म्हणजे म्हाका खूब उमेद बड्डेन अशी पार्टिसिपेट जावपाक, भुरग्यां भितर हें करप सगळें. मागीर तितून डान्स करप. बड्डेन डान्स सिलेक्ट जातालें बड्डेच्या हितून डान्स करून. तितून म्हाका हें मेळ्ळा, क्रावनूय मेळ्ळा. पूण तितून हांव उमेदीन अशें घेतालें. तुमचं नाव? अपर्णा आमोणकर, बिड्डिचोली. आय एम रिसेंटली मॅरिड इन डिसेंबर. अगोदर माझ्या मावशीने पाठ घेतलेला, तर तिनेच मला सजेस्ट केलं की तू पण यावर्षी घेऊन टाक म्हणून. एरवी तू काय करते? ॲडव्होकेट. नाही, पहिल्यांदाच आहे ना, काहीच असं अनुभव नाही. थँक्यू.